बढ़िया। अच्छा, ढलाई मलाई होगे घर के? होगे। मस्त लगत। ते कहाँ घूमे निकले? अरे, मोर बिहने बिहने बुता ल ते जानथस। चंदर वाले हन हमन। तो संगवारी मन ल जोहार, राम राम। नेटवर्क बने बने रही तो लाइव चलही, लेकिन मोर नेटवर्क करांजन करत हे। हाँ, सबो झन जियत रहव, अपन अपन घर में चाह पानी पियत रहव। कोई नहीं जुड़े होती जाने तो कोई बात नहीं, अभी हम ग्रुप में शेयर करेंगे। मोर बंदा मन। हो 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 हो। वाह। वेयर is my बंदा? बंदा किधर गया? सीताराम, जय जोहार, जय छत्तीसगढ़। और बिहने बिहने आप देख सकत हो, मस्त तगड़ा तगड़ा दू ठन हैंडसम बंदा से मिले हूँ अभी अभी, अच्छा लगिस। लाइट कमजोर हे तइसे लगथे यार। अच्छा, फुल लाइट। मैं कमजोर हे असन दिखत हूँ। तो आज के मुख्य समाचार का हे? मुख्य समाचार। अरे, नहीं पढ़े होंगे थे। ठंडा में होंठ में एकदम फटत लुआट। क्या किया जाए? चूने वाला बैंक का सिम लिया जाए? मोर तो एको झन बंदा च नहीं दिखत हे, मैं चंदा निकल के हूँ। पता नहीं भाई उन लोग है कहाँ। एक बंदा को फोन लगाया था तो अति जाने उसका दर्शन नहीं है। दर्शन क्या, पर्सन नहीं है। अरे आ ना मेरे बाप, तुम लोग क्या करते हो यार? तो इधर मैं लाइव वीडियो चला रहा हूँ और साइड ही हेमू कंवर। और हेमू कैसा है? कमेंट कर ले, जतका करना है ततका। और आगी तापते हुए हमारे गांव के सियान लोग। और नाचा स्थल पर अभी अभी मतलब अवइया हमर गांव के मड़ई है, अवइया शुक्रवार के, तुमन तो सुनेच हो हांका। और वो ह इंस्टाग्राम में फुल वायरल होइस हे, लगभग लगभग 5 लाख व्यू चलिस हे। कहाँ है? चलता बोला। तो मोर बंदा मन ह थोड़ा सी नहीं आए संगवारी हो। ये ह सुबह सुबह के नजारा है हमर बाजार चौक के। ये दे देख सकत हो आप जम्मो झन, ताबड़तोड़ लगत हे, खतरनाक टाइप के रे। अब मैं खड़े हूँ बीच बाजार चौक में, ये दे। और अंबानी जी ला देख सकत हो, उघरा घूमत हे ओहा। हाँ, उदे, उदे, उदे। बनियाई भर में हे। पता नहीं, वो ठंडा लगथे, जाड़ लगथे, नहीं लगे, का होथे, समझ नहीं आत हे। और हमर जय गंगा परिवार बसदेवा मन निकलबो के सोचत हन जात, लेकिन वो चड्डा राम देवांगन ह घलो नहीं आत हे। अरे वो फोन ही नहीं उठात ना, अशोक अउ हे हा, सोन सिंह हा। मैं लगा रहे हूँ, अरे देख, आ गया ओकर फोन। और बिहने बिहने के नजारा आप जम्मो झन दिखात हूँ। अंबानी जी पानी सीतत देख सकत हो तुमन संगवारी हो, अइसने सीतथे पानी, तभे चलथे एकर जिनगानी। कहत तगड़ा टाइप के। हाँ, 12 काकर? अच्छा, हे के पिंकी के? हले पिंकी ते भारत तार में बाद में खींचूँ। और आज हमर साथ ही झकास विकास, कल कबड्डी मैच देखे ल गे रहे हैं, अब्बड़ मजा आइस। रात कुन पिनका पार न जी। हाँ। तुमन के बजे आए रे? हमन 8। हमन तो पूरा झरी तब आ हन, मतलब 10 बजे सन आ हन। और फर्स्ट इनाम ला भैया मन लइसे हमर एदे। सेकंड इनाम उठाए ते जुड़हा सन आ दे रे। ओकर तो सूटर उटर सब ला छीन ले हे। कका घलो आत हो किसे? ओहू आगे ओदे। चल आगे। अरे यार। तो संगवारी हो, पेरा बजात हे भैया ह, तो पेरा, पेरा ला कोन खाथे भैया? कहाँ स्वागत करत हमर सियान आगे, देखना है, गाय खाथे? हाँ, गाय। गाय खाथे का? मंडई फुल तैयारी करत हमर सियान ह। ए, हमर समिति के अध्यक्ष ह, हमन ला चंदा मांगे जाए से पहिली ना, पहिली पानी वानी हमर गोड़ मन ला धोथे, ओकर बाद भेजथे शुद्ध करके, ना गा? करहत खतरनाक टेके हे। पहिली मार दे ना। पहिली मार दे, कान दब जथे। जा, कापी लावे जा। तो अब हमन निकलबो, अभी साहूपारा जाना हे। तो स्वेटर कहाँ हे जी तोर? अच्छा, पेरा बाजार हे। देखे कर ना, काफी मारे रखे नीचे ला के। अरे वाह, सुबह सुबह कका के दर्शन घलो हो गए। ये देख, तो और कका सब बढ़िया? किरिस का गाना सुने का? किरिस का? हाँ, किरिस का गाना सुने का? आगो चुंदी डाई करवा हे, देख ना। कैसे हो गया तो चुंदी सही में रे? अरे मड़ई आज कका हैंडसम बनना हे। तो सास मन नहीं अभी। ठीक हे का? तो एक आध दी हमरो मन से घूमबे का होता। चलो। और रंग रंग के एकदम अभी अभी सियान मन घलो आहे, सेकला आगे हे। चेचका चेचका मेचका लोग, तबाही लोग। अंगेठा बार के तापन बाबा, किचित करथो गा? हैं? लकड़ी लान तो था। वाह, कहाँ यार लकड़ी हे यार? सब। ओहो, चल मैं व्यवस्था करवात हूँ लकड़ी के। यहाँ खोजे में साले लड़की नहीं मिलत हे, तो लकड़ी कहाँ मिलही? का कहे? जे जे पेरा लगही ते फुल स्टॉक हे दे कोठार में भी, ताबड़तोड़ टाइप के मजा आ जाही खाए में। गाय खाथे। गाय खाथे, गाय। अच्छा। अच्छा, अच्छा। अरे का करबे, होथे धीरे धीरे। बर तरी खड़े हे बोरतिया। तो हमन काली, कल तो लगभग कका मन के 800-900 कट्टा हे कथे। कल तो पूरे, कल तो तहूँ नहीं आज, कल तो तहूँ मंडी जाबे प्रातः काल उठ के। तो काकर काकर टोकन हे कका, भैया अभी का? तुंहर हो गे विकास, बेच दे हो? अच्छा। काबा? मतलब, पापा ये करात रहिस हे। हाँ। नोटरी वोटरी कराए रहिस हे। अच्छा। और गुड मॉर्निंग यार। हाँ, गुड मॉर्निंग बोलना था। हाँ, हाँ, वेरी गुड। ओके। नहीं बोलही का कहा था, लेकिन बोलिस। वो ह बेचारा बहुत बिजी रथे गा। के कट्टा हे? ले ना आराम से, अब 11 बजे लेगहू अब। आज तो 6000 कट्टा हे बोलत हे ओ मन। मतलब नहीं, ये गुरुवार के लेना चाहिए, शुक्रवार के छुट्टी ही नहीं। हाँ। एक कोती जाओ। तो तीन झन भाग डारही त। वाह, ये दो बंदा हे पगला। हाँ? एक बंदा बाहर रहा है, एक बंदा अंदर है। तो अपन अपन हिसाब से। चल जा बेटा, बोहनी कर दे। तो ठंडा ही नहीं लगे तोला रे? लगत हे। हैं? लगत हे। त ते स्वेटर वगैरह नहीं पहिरे कर? स्वेटर कच्चा हे, काचे ही। अच्छा, मड़ई के गदगद ले धो दे। हाँ। अरे वाह। तो का का लेत हस मड़ई बर? हाँ, बहुत कुछ। तगड़ा तगड़ा टाइप के कुछ। अब ड्राइवर साहब तो नहीं कहाथे। वो मड़ई बहित नहीं हे तो किधर? मड़ई बर आही ना। और यही कहाथे त। अब वो सियनहा आने वाला हे कहाथे त। तब ट्रक वरक ले मड़ई के दिन। तेला कथों, ट्रक वरक ले मड़ई के दिन अंगत कुदाबे त। कहाँ जाथे यार? उसके देख ले। संगे संग घुमाथन। खाओ। हाँ। नहीं है। ले। नहीं, गाड़ा में जात देख कैसे लगथे। हाँ सर, तो एकदम ताबड़तोड़ फुल गोंदा फूल। नंगरा के आगी कैसे कैसे चालू होही संगवारी हो। संगवारी हो, पिए खाए रथो त आगी मत तापे करो। नहीं, काहे न पिए खाए बर हरियर चना। होगा, का करबे, लकड़ी के तो। संगवारी हो, मैं हरों नागेश बाघमारे, ग्राम धनडोंगरी, डोंगरगढ़, छत्तीसगढ़, राजनांदगांव के 3 तारीख के शायद तक। पता नहीं मोला। भोथली मड़ई तो कभू काल, कभू काल नहीं जान। एकदम गजब के फूल हे, लेकिन वो ताबड़तोड़। हाँ, एक दिस मैसेज is you. कौन है यार, होल्ड कर दे, रिव्यू कथे। राम भूषण कुमार यदु जी, कहाँ से हो? घर से हूँ मैं, हाँ भाई। लोकल। पर 13 अच्छा। अभी तो हम छोकन नहीं। जला धर के भरू। ओ, अइसन मन, ओकर से तो कई एक बंदा तगड़ा है, तगड़ा है। ये साली इसमें कोई से हवा लेते हैं, ठसन करेंगे। शुरू में कोई हवा लेते हैं, मजा नहीं आता। शेर शेरा मांगो भाई, ये जल्दी जल्दी शेर शेरा मांगो यार। क्या तैं जाबे का? ऊंचा, सीधा, सीधा, सीधा चल। गाड़ी वाड़ी, बाड़ी के लात ले हो जाए। वहाँ तक जाओ, वहाँ तक तो जाओ ही। हो सके तो अंदर घुस जाबो। देखथन अब समय बताही। अब समय ऊपर खेल हे। समय घर जगह है। अब समय समय बात हे गा, समय घर करा हन हमन। रोशनी साहू भविष्य लिखे। कहाँ है घंटी तो आज? उड़ान ले होही, ओ कोती ले। ये बे ऊपर। बंद हे? एहे बजार रही रे। टिंग टांग। हाँ। ओ रोशन। हाँ, किस, अलाराम है ना, मन अलाराम। अलाराम। अलाराम हो गया ना बीते। हाँ, हो, हो। साल के एक बार वाले। हाँ। पी खाए नहीं, वो कले ज्यादा। मंजन मुंह रुक जाथे। बस, बस, मुंह बात ले सीन लेस। दू ठन मंजन लेबे साले यार, 70 रुपये हो जाथे। हाँ। अउ एक ठन प्लेन मारबे सिर्फ 70 रुपये। हाँ। मस्त लगत ना गाड़ी में। तगड़ा है यार। हमर अलाराम मन साला, आया, कहीं का हम बस देवा मन एक गाँव चुकलुक चुक ऐसे कर। अरे, हाँ, वो गाँव। वही महोत्सव वाले। ओहो। ये मन का वाले जी? सागर पगला। अरे। नहीं। मैं तेला वो कंबल वंबल बेचइया हुई कहा थे। आगू वाले रोते कर भाई, आगू वाले रोते कर। अभी मात्र बताना है। दोनों बस असन। एकर का दिख रही, 1000? नहीं भाई। हाँ, मैं ना। अभी नहीं झोंक। ये काकर हाउस है रे पगला? बम लगत है। अच्छा। कोई स्मार्ट टाइप के? हुई है? अरे। हाँ, हो गया। हाँ, हो गया। हाँ, यहाँ घुसना है ना। परम आदरणीय घर। हैं? नहीं आए हैं अभी। थोड़ा बेरा हे आवत धीरे धीरे। घाम हे का? नहीं, नहीं लगे वो, हमन खड़े देश के वासी हन। अउ करेला खाओ अउ बत्ती बुझाओ। त जोहारे ला हन त वो नहीं, वो कुति हमन नहीं जोहारन, वो काय ना तोर से बात करे सकत हे। मजाक थोरे, तोर से बात करे सकी त हमन फालतू कहाँ होती। अउ मोबाइल ले दूँ, ठीक, मड़ई के दिन बिल्कुल डन हे, तो मोबाइल नहीं लूँ कबे। एकदम धूम मचाले वाले। नहीं जानो, वो खुदे वो जानबे नहीं करे पगला। शेखर ल नहीं बता ना, हमन तोला बता देथन। पंजा छाप जिंदाबाद रही। हाव, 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 ओकरे संग रही ना, पंजा छाप जिंदाबाद रही। हम ओला काबर बताबो? हाँ बाबा, राम राम। बाबा, राम राम। का बनात हे जी? पलस्तर वलस्तर करत हे? क्या चाल? मोर वाला काम नहीं करत हे, जल्दी भेज। अच्छा वाह, हाँ हाँ, बिल्कुल भेजत हूँ। अभी लाइव आव रे, तहाँ भेजत, रुक रुक। आओ आओ। का? कहाँ कक्का वो? उठ के नहीं सुते हे? अरे सुत के नहीं उठे का? अरे। ओ। हाव। ले ले रे, गोठियाना बाबू। गोठिया चलते थे तो गोठिया तो हाव इसकी कहा। जा, जा, दो बंदे ओ वाले कुरिया म निंगो, मतलब ओ वाले म निंगो। रहर कथी पहले पूछते हुए। हाँ, तहूँ होगा। अच्छा, ये दे। हाँ, बस देवा। साल में दो आथन। हाव। हाँ, महोत्सव वाला। हाँ, काली मितान घलो बोलत रहिस। हाँ, वो बता रही थी। तो मैं अच्छा, हम कहीं नहीं कहा। हम को नहीं मांगे। मीना बाई, सब मिलके। टारगेट ला बता दे रहा हूँ, 20 तक के देख रही। हमने तो हमन अब अभी तक कोई नहीं की मांगे, बहु बात। कोई फैसला नहीं किया, लेकिन उसने जो उमा काली घर को थी। अलग-अलग, अलग-अलग हो जाते ना। मोरो हा, है ना? तेने पिरा के धरना रे। गो। तेने पिरा के। है ना, धरना चलना। ए हा युगल किराना स्टोर्स। ये देखा। युगल किराना स्टोर्स के हरे हा। नया दुकान बनत हे। ए अपन ही। अउ हमर कका बैठी हैं। हैं? कहाँ रे? इहाँ जाहूँ तहने साले ह नेटवर्क रेंग दिही मोर तो। ले निपट। ए हरे युगल कका घर। तगड़ा हे देव, देख सकत हो। गुड मॉर्निंग पूनम रॉक स्टार। और कहाँ से भाई पूनम? गोपी यादव। और किंजरत हो यार एक कोती, आज चंदा उंदा फंदा चलत हे, तो बात करथन हमन हा ए भाई सन। तो आप हा 4 बजे उठा देथे अउ बहिरी में लाग बांध देथे। बोल, कुछ तो बोल। बहुत नाराज लगत भाई ह, पेरा वेरा भी नहीं दे हे, तो खा डरे हे ते कइसे करे ते। तो अभी अभी एकदम ताजा ताजा सोल्ड वाले गोबर दे थे, ये दे भाप निकलते हे। अउ वो ह मोला नहीं पूछत कि टांग टांग के देखत निपोर, निपोरवा नहीं ते। वहू देख मारा अइसन हे, वहू गोबर दी तइसे लगथे मोला। गोबर दे बछरू, गोबर, ओ दे वहू दे दी। अरे, कहाँ गे रे यार? और सर, वेट फॉर लोक महोत्सव, तैयारी मा हन, तोरो घर। चल, कहत भी सर बना हन, लेकिन तोला हमन आन त ते नहीं रहा ज्यादातर। हो गए, हो गए, हो गए। एकदम तेल मालिश लगा देथों। पूनम, गुड मॉर्निंग। गुड चाय। कहाँ? वाह, एडवांस में बनाए लगही ते बोल के। एहे घर बैगा घर हम मन के व्यवस्था कराए लगही। हो गए सर के। हाँ? वो तो अंकल जिंदाबाद। ओ भाई। काबर महोत्सव, सुन ना। काबर महोत्सव दूसरे दिन का जलवा रहती। तो हाँ। है ना? इधर तोरन, तोरन के चलत थोड़ा हल्का रहत खतरा टाइप के। हाँ। कहाँ के?